यानाः सहर्ष स्वीकार यानाः ब्वति कयाः ग्वाहालि यानाच्वंगु दाफा खलः खः। व हे झ्वलय् थौंयागु थ्व साप्ताहिक शनिबारया धर्मदेशना ज्याझ्वलय् नं बिहारया नियमकथं सहर्ष स्वीकार यानाः ब्वति कयाच्वंगु धयागु धर्मप्रतिया खः। साधु वय्कःपिं बिहारया थज्याःगु धार्मिक ज्याझ्वलय् नं, ज्याझ्वलय् लिपा लिपा नं थथे हे स्वीकार यानादी धइगु। वय्कःपिं बाज्याखलः दुजःपिं सकसियात नं झी सकसियां नं छकः दुनुगलंनिसें साधुकार देछायेनु। साधु, साधु, साधु। आः बाज्याखलःयात इनाप यानाच्वना, बाज्या थानादिया निंतिं। झीगु थ्व ज्याझ्वःयात झःझः धायेकेया निंतिं मन न्यंसे च्वंक बाज्या थानादिया निंतिं जिं बाज्याखलःयात इनाप यानाच्वना। बजे, बजे। गुरुवर भन्ते झीगु न्ह्यःने बिज्यानादीगु दु। अथे जुयाः छलपोल जुपिं थ्व जिगु बाहिनीया थ्व लँपुइ लाइन च्वनादिया निंतिं इनाप यानाच्वना। अथे थें बाज्याखलःयात जिं इनाप यानाच्वना। बाज्याखलःयात जिं इनाप यानाच्वना। भन्ते, गुरुवर भन्ते बिज्यानादीगु जुयाः वसपोल भन्तेयात स्वागतया निंतिं छलपोल जुपिं द्यःनेपाखे झाया निंतिं इनाप यानाच्वना। बाज्याखलःयात जिं इनाप यानाच्वना। बाज्या थानां नं झी गुरुवर भन्तेयात लसकुस याये निंतिं न्ह्यःने झाया निंतिं इनाप यानाच्वना। लिसें लिसें झी श्रद्धेय भन्तेपिं गुरुनापिं नं बिज्याइगु हे जुल। सम्झना। अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष खः, प्रज्ञा डाक्टर नं जू खः, प्रज्ञा महास्थविर भन्ते प्रमुख जुयाः बिज्याःगुम्ह भन्ते खः धयाः झीसं म्हसीकाच्वनागु दु। झीगु न्ह्यःने बिज्यानाच्वंम्ह गुरुवर भन्ते, झीगु थसी च्वना बिज्याःम्ह विमलो भन्तेया नं गुरु खः। वसपोल झीसं यक्व हे हनेबहः जुया बिज्याःगुम्ह खः। अग्र महापण्डित धकाः झीसं अथे धयादीगु मखु। वसपोलं थःगु पति ज्ञानं यानाः पायः जूगु पति पद खः। अथे थें अखिल नेपाल भिक्षु महासंघ, नेपालया पति भिक्षु महासंघया गुरुवर भन्ते अध्यक्ष खः। अथे थें अग्र महापण्डित सद्धम्म ज्योतिक ध्वज धकाः झी गुरुवर भन्तेयात पद बियातःगु दु। व नं वय्कःयागु थःगु क्षमतां नं कया बिज्यानातःगु खः। अथे थें ध्यान केन्द्र, झीसं संघमूल ध्यान केन्द्र दु धकाः झी सकसिनं नं स्यू। व ध्यान केन्द्रया नं ध्यान गुरु जुया बिज्याःगुम्ह खः। झी वसपोल भन्तेयात यक्व हे सुसुत्रा तयाः झीसं स्वागत याये निंतिं इनाप यानाच्वना। छलपोल जुपिं गुरुवर भन्ते बिज्याइगु इलय् दक्वसिनं नं दनाः ज्वजलपा याये निंतिं नं जिं इनाप यानाच्वना। गुरुवर भन्ते ज्ञानप्रदीप महास्थविरयात स्वागत याये निंतिं छलपोल छिकपिं लाइन च्वनादिया निंतिं इनाप यानाच्वना। झीगु लाइन द्यःने तक हे जुइमाः, सायद गुरुवर भन्ते अन द्यःनेगु पति सिरसाटय् अन गाडी क्वहां बिज्याइ, छलपोल वसपोल भन्तेयात स्वागत याये निंतिं इनाप यानाच्वना। वसपोल भन्ते झीगु न्ह्यःने बिज्यानाच्वंगु दु। अथे जुयाः छलपोल छिकपिं दक्वं दनादिया निंतिं इनाप यानाच्वना। छलपोल छिकपिं दक्वं दनादिया निंतिं इनाप यानाच्वना। अथे हे न्हापा निपा ज्वजलपा यानाः सश्रद्धापूर्वक झी भन्तेयात, गुरुवर भन्तेयात ज्वजलपा यानादिया। लसकुस यायेगु निंतिं इनाप यानाच्वना। ज्वजलपा यानाः लसकुस यायेगु निंतिं इनाप यानाच्वना। चिपलाः ज्वरे यानाः ज्वजलपा यानादीगु निंतिं इनाप यानाच्वनागु दु। झीगु न्ह्यःने वसपोल भन्ते बिज्यानाच्वंगु दु। महास्थविर भन्ते बिज्यानाच्वंगु दु। अङ्ग महापण्डित अखिल नेपाल संघया भिक्षु महासंघया अध्यक्ष नं खः। वय्कःयात हानिपा ज्वरे यानाः ज्वजलपा यायेत इनाप यानाच्वनागु दु। दक्व उपासक उपासिकापिं, धर्मप्रेमीपिं, सन्तान उपासक, पासिगांया दाजुकिजा तताकेहेँपिन्त दक्वसिनं छकः दनाः हानिपा ज्वरे यानाः छकः ज्वजलपा यायेगु निंतिं इनाप यानाच्वनागु दु। झीगु थ्व लसकुस यायेगु ज्या सिधयेत वःगु झीगु थ्व वसपोल गुणधर भन्तेयात लसकुस कथं झीगु म्हय्खा तसकं गुगुं तुं म्हय्खां नं स्वां बियाः लसकुस यायेगु ज्या जुल। झीसं छुं ई लिपा स्वये हे तिनि। अथे जुयाः झ्वलबलय् आःयात न्हानिपा ज्वजलपा यानाः सश्रद्धा लसकुस यायेगु निंतिं इनाप यानाच्वना श्रद्धेय गुणधर भन्ते ज्ञानपण्डित महास्थविरयात। झीगु थ्व आःयागु जुन भन्तेपिं बिज्याये धुंकाः छुं ई लिपा हे झीगु थ्व म्हय्खा प्याखं ह्वयेगु पति, म्हय्खां स्वागत यायेगु पति कार्यक्रम नं न्ह्यःने दयाच्वंगु दु। व इलय् झीगु थ्व सिद्धिपुर गांया न्हापांगु कार्यक्रम, न्हापांगु थ्व प्याखं ह्वलेगु कार्यक्रम थःपिन्सं पहिलो पटक हे स्वयेगु जुइ जुइ। अय्जूगु निंतिं थःपिन्सं नं थ्व स्वयेगु निंतिं धैर्य धारण रूपं स्वयादीगु निंतिं, शान्ति यानाः स्वयादीगु निंतिं इनाप यानाच्वनागु दु। झीगु थ्व साप्ताहिक शनिबार धर्मदेशनाया अन्तिम समापन समारोह ज्याझ्वलय् वसपोल गुणधर भन्ते बिज्याःगु झीगु लागि यक्व यक्व हे लसताया तयेबहः जूगु खँ खः। अथे थें थुगु ज्याझ्वलय् झी अनागारिका गुरुमांपिं नं बिज्याःगु दु। अनागारिका गुरुमां पद्मवर्णा अमलापुर विहारं, खेमा विश्वशान्ति विहारं, शोभा विश्वशान्ति विहारं, शर्मिला विश्वशान्ति विहारपाखें श्रद्धेय भिक्षु, अथे थें चारुज्ञान गुरुमां बुंगमतीपाखें, श्रद्धेय चारुज्ञान गुरुमां बुंगमतीपाखें, अथे थें उपलवर्णा शान्ति सुखावन विहारपाखें बिज्याःगु खः। अथे थें भन्तेपिं श्रद्धेय रेवतो भन्ते, श्रद्धेय सुबोधो भन्ते, श्रद्धेय उत्तमो भन्ते, श्रद्धेय ज्योतिमो भन्ते, अथे थें श्रद्धेय उत्तमो भन्ते, अथे थें झीगु खसी विहारय् च्वंम्ह श्रद्धेय विमलो भन्ते, अथे थें श्रद्धेय गुरुवर भन्ते ज्ञानपण्डित महास्थविर झीगु न्ह्यःने बिज्यानाच्वंगु दु। यक्व हे मनंनिसें श्रद्धेय गुरुमां व भन्तेपिन्त लसकुस यानादीगु निंतिं इनाप यानाच्वना। विश्व शान्ति विहार बानेश्वरं बिज्यानाच्वंगु दु। बानेश्वरं झायादीम्ह विश्व शान्ति विहारं झायादीम्ह ज्ञानपण्डित महास्थविर गुरुवर भन्ते खः। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, छलफलय् आः थःथःगु थासय् जुइगु निंतिं इनाप यानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः सुरु हे जुइत्यंगु दु। छलफलय् थीकथं थन व्यवस्था जूगु पति कुर्सी व दरी, कुर्सी व पति व्यवस्था जूगु खः। छलफलय् थीकथं च्वनादीगु निंतिं इनाप यानाच्वना। छुं ई लिपा हे झीगु ज्याझ्वः जुइत जुइत्यंगु दु। झीगु थ्व देय्‌या हे ऐतिहासिक व विश्वय् हे ई थौं तक मखंनि थ्व धार्मिक कार्यक्रम जूगु। झीगु थ्व जुयाच्वंगु कार्यक्रम जि थ्व अनाउन्स यायेत नं मनय् यक्व हे लसताया, प्रीतिया लसता जुयाच्वंगु दु। श्रद्धेय ज्ञानपण्डित महास्थविरया न्ह्यःने झी पिंगु सहभागिता जुयाः झीगु थ्व खसी देय्‌या जामय् जुयाच्वंगु खः। थ्व झीगु लागि गौरवया खँ नं खः। मानसिंह अनुहार है। वसपोल श्रद्धेय अग्ग महाभन्ते, अखिल नेपाल भिक्षु महासंघ अध्यक्ष श्रद्धेय डाक्टर ज्ञानमणि महास्थविर भन्ते, प्रमुख भिक्षु महासंघ ज्याझ्वलय् बिज्यानाच्वंगु दु। आः झीसं मू ज्याझ्वः शुभारम्भ यायेया निंतिं थौंया थ्व मू पाहां वसपोल श्रद्धेय अग्ग महापण्डित अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय ज्ञानप्रदीप महास्थविर भन्तेयाके उजं फ्वनाच्वना। वसपोल भन्तेपाखें झीत उजं बिया बिज्याःगु दु। नमो तस्स धम्मराज तथागतस्स। वसपोल धर्मजुजु जुया बिज्याकःम्ह तथागत भगवान बुद्धयात नमस्कार। थौंयागु थ्व साप्ताहिक शनिबारया धर्मदेशना ज्याझ्वःया मू पाहां जुया बिज्याकःम्ह श्रद्धेय अग्ग महापण्डित अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय डाक्टर ज्ञानप्रदीप महास्थविर भन्ते प्रमुख भिक्षु महासंघ व अनागारिका गुरुमांपिन्त वन्दना। थ्व वर्षया साप्ताहिक शनिबारया धर्मदेशना ज्याझ्वःया समापन समारोहय् उपस्थित पार्टी प्रतिनिधि, संघ संस्था, गण्यमान्य व्यक्तित्वपिन्त, अथे थें श्री सिद्धि मंगल बुद्ध विहारया विहार कार्य समितिया पदाधिकारीपिं, श्री सिद्धि मंगल परिणति केन्द्रया पासापिं, अथे थें उपस्थित सकल धर्मप्रेमी महानुभाव तथा श्रद्धावान उपासक उपासिका, हनेबहःपिं मां बौ दाजुकिजापिन्त सकसियात नं मैत्री मंगल कामना दु। झीगु थ्व ज्याझ्वलय् भन्ते गुरुमांपिन्त स्वागत कथं धिमे प्याखं स्वयेगु धयागु झीत थन सुचं वःगु दु। अथे जुयाः जि झीगु थ्व कार्यक्रमय् धिमे प्याखं हुलादिया निंतिं हुलामि मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। अथे थें बाजा बजय्‌या निंतिं नं इनाप यानाच्वना। अथे छुं ई लिपा हे झीगु थ्व धिमे प्याखं सिधये धुंकाः साधुवाद दु मय्जुपिन्त, अथे थें बाजा खलःयात। थौंयागु थुगु ज्याझ्वलय् आकर्षणीय रूपय् म्हय्खा प्याखं प्रस्तुत यायेगु निंतिं तःधंगु कुतः यानाः सम्भव यानादीम्ह सिद्धिपुर शान्ति व विकास केन्द्रया अध्यक्ष तथा समाजसेवी मंगल महर्जन जुयागु अथक प्रयासं थौं झीगु न्ह्यःने म्हय्खा प्याखं सम्भव जूगु जुल। थुगु म्हय्खा प्याखं जिं स्यूकथं थुगु देय् सिद्धिपुर सानागाउँ थसि तुगु नांया छगू देय्, थसि देय्‌लय् न्हापांगु म्हय्खा प्याखं हुला प्याखं जुइमाः। लुमंके बहःजू भगवान बुद्ध नं बोधिसत्वया रूपय् छगू जन्मय् म्हय्खा जुयाः जन्मे जुइ धुंकूगु विषय यात नं थन जिं लुमंकाच्वना। थ्व हुला प्याखं हुलादीम्ह भाजु कविराज मगर खःसा मगर समाजपाखें झीत थ्व उपलब्ध जूगु खः। थौंयागु थ्व समापन धर्मदेशना ज्याझ्वलय् विराजमान जुयाः बिज्याकःम्ह गुरुवर भन्ते श्रद्धेय ज्ञानपूर्ण महास्थविर भन्तेयात नं स्वां लःल्हानाः लसकुस यायेगु दृश्य छुं ई लिपा झीसं खने हे तिनि। म्हय्खा हुला प्याखं स्वयेया निंतिं छलफल छिकपिं शान्त दान्त जुया बिज्याये निंतिं श्रद्धावन्त उपासक उपासिका प्रति यक्व यक्व हे जिं इनाप यानाच्वना। म्हय्खा प्याखं हुलेया निंतिं झीत उपलब्ध जूगु साउन्ड ट्र्याक हाय्कादिया निंतिं साउन्ड सिस्टमया भाजु सञ्जय महर्जनजुयात जिं इनाप यानाच्वना। साउन्ड सिस्टम हाय्कादिया निंतिं जिं इनाप यानाच्वना सञ्जय महर्जनजुयात। झीगु छुं ई लिपा थन म्हय्खा प्याखं हुलेगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। अथे जुयाः छलफल छिकपिं शान्त दान्त च्वनादिया निंतिं इनाप यानाच्वना। झीगु थ्व थसि देय्‌या न्हापांगु थ्व म्हय्खा प्याखं हुलेगु कार्यक्रम जुइत्यंगु दु। थःपिन्सं थ्व कार्यक्रमयात, थ्व म्हय्खा प्याखंयात थःपिन्सं शान्त दान्त रूपं स्वयादीगु निंतिं इनाप। थ्व झीगु थ्व म्हय्खा प्याखं न्हापांगु म्हय्खा प्याखं जुइगु जुयाः स्वयादीत इनाप यानाच्वनागु दु। साउन्ड सिस्टमया भाजु सञ्जय महर्जनयात एकछिन जिं धैर्य यानादिया निंतिं इनाप यानाच्वना। झीगु थन मयूर प्याखं, म्हय्खा प्याखं हुली भाजु अलिकति भतिचा अथे लिमलानाच्वंगु खनेदु, अथे जुयाः प्रिपरेसन यानाच्वंगु जुयाः छलफल छिकपिं धैर्य यानादिया निंतिं इनाप यानाच्वना। आः सञ्जय महर्जनजुयात हाय्कादिया निंतिं इनाप यानाच्वना। Sound track. झी वसपोल गुरुवर भन्तेयात स्वागत यायेगु तरिका झीगु न्ह्यःने यक्व न्ह्याइपुसे च्वंक जूगु खः। अले ज्याझ्वः फुक्कसित साधुवाद दु। सर्वं छिकपिन्सं झीगु थ्व कार्यक्रमयात लाभ थानासिनं नं झी म्हुतुं साधु साधु धायेगु झीगु धार्मिक परम्परा व संस्कार अनुसार हे यानादी धइगु जिं आशा कयाः सर्वं छिकपिन्त इनाप यानाच्वना। दुनुगलंनिसें दक्वसियां छकः, दुनुगलंनिसें छकः साधुकार देछानादीत इनाप यानाच्वना। साधु, साधु, साधु। झी म्हय्खा प्याखं हुलादीम्ह भाजुयात नं यक्व यक्व हे साधुवाद देछानाच्वना। थ्व वर्षया थुगु साप्ताहिक शनिबार धर्मदेशना समापन समारोह ज्याझ्वःयात शुभारम्भ यानादीया निंतिं वसपोल सम्यक सम्बुद्ध करुणामय तथागत भगवान बुद्धया न्ह्यःने धर्मदीप प्रज्वलन याना बिज्यायेया निंतिं वसपोल श्रद्धेय गुरुवर भन्तेयात विनम्र प्रार्थना यानाच्वना। लिसें लिसें सकल भन्ते गुरुमांपिन्त नं भगवान बुद्धया न्ह्यःने तयातःगु शान्तिदीप प्रज्वलन याना बिज्यायेया निंतिं प्रार्थना यानाच्वना। दीप प्रज्वलन यानादीगु निंतिं जुन झी थ्व स्टेजय् न्ह्यःने, नानीपिं न्ह्यःने दवयाच्वंगु दु। स्वागतया लागि न्ह्यःने नानीपिं दवयाच्वंगु दु। धिमे बाजायात जिं इनाप यानाच्वना आः, थ्व इलय् मंगल धुन पुयादीया निंतिं इनाप यानाच्वना। धिमे इनाप यानाच्वना। धिमे बाजायात थ्व इलय् मंगल धुन बाजा थानादीगु निंतिं इनाप यानाच्वना। बाजा वादन यानादीगु निंतिं इनाप यानाच्वनागु दु। झालंसिं धिमे खलःयात हाकनं छकः जिं इनाप यानाच्वना। छलपोल छिकपिन्सं आः थ्व इलय् मंगल धुन बाजा बजय् यानादीया निंतिं इनाप यानाच्वना। लिसें लिसें थन च्वंम्ह नानिचापिं थन च्वंगु दु। थ्व इलय् दीप प्रज्वलन याःगु जूगु दु। धिमे बाजायात जिं इनाप यानाच्वना, बाजा थानादीया निंतिं। धिमे बाजायात धिमे थानादीया निंतिं इनाप यानाच्वना। बाजा खलः निवलनाच्वंगुलिं अथे जुयाः जिं न्ह्यःने मखन। छलपोल छिकपिन्सं धिमे थानादीया निंतिं इनाप यानाच्वना थुगु इलय्। लिसें लिसें झीगु थ्व कार्यक्रम दीप प्रज्वलन जुइगु पति कार्यक्रम खः। दीप प्रज्वलन जुइगु पति कार्यक्रमय् नं थःपिन्सं शान्त दान्त रूपं स्वयादीगु निंतिं इनाप यानाच्वना। रूपं जुइगु पति थ्व तःधंगु धार्मिक ज्याझ्वलय् साप्ताहिक शनिबारया प्यकःगु धर्मदेशना कार्यक्रमयात सुसम्पन्न यायेगु निंतिं थःपिन्सं शान्त रूपं इनाप यानाच्वनागु दु। गुरुवर धर्मजु प्रमुख जुयाः बिज्याकःम्ह। झीगु थुगु इलय् छलपोल छिकपिन्सं साधु धाःगु पिकाःगु मते, झी जुइ हे त्यंगु दु। वसपोल गुरुवर भन्ते नं झीगु कार्यक्रम शुभारम्भ यायेया निंतिं दीप प्रज्वलन याना बिज्याःगु दु। थुगु इलय् छलपोल छिकपिन्सं साधु दीप प्रज्वलन जुइगु इलय् साधुकार देछानादीत नुगः स्यनादी मते। साधु, साधु, साधु। दीप प्रज्वलन जूगु पति दीत इनाप यानाच्वना। दीप प्रज्वलन जूगु पति साधुकार देछानादीत इनाप यानाच्वनागु दु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। दीप प्रज्वलन जूगु जुल। शान्ति जुइगु निंतिं दीप प्रज्वलन जूगु जुल। झीगु दीप प्रज्वलन जुया हे च्वंगु दु। अथे जुयाः छलपोल छिकपिं धैर्य यानादीत इनाप यानाच्वना। शान्ति यायेगु निंतिं अनि नुगः स्यनादीगु मते। साधु, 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 साधु। साधु, साधु, साधु। शान्तिनायक तथागत भगवान बुद्ध धयागु सदर्भयात ल्वःममंक जि थ्व दीप प्रज्वलन यायेगु झीगु थ्व शान्ति दीप प्रज्वलन खः। थ्व झीगु दीप प्रज्वलन धयागु हे शान्ति दीप प्रज्वलन जूगु जुयाः थःपिन्सं साधुकार देछानादीत क्वछुनादीगु दइ। दीप प्रज्वलनपति थःपिन्सं साधुकार देछानादीत नुगः स्यनादी मते। अथे कयाः सदा झीगु शान्ति दीप प्रज्वलन ज्याझ्वः सिमधल। अथे जुयाः छलपोलपिन्सं साधुवाद बियाबी यंकेत इनाप यानाच्वना। चिनी गुरुमांपाखें झीसं दीप प्रज्वलन यानाच्वनागु खः। अथे जुयाः श्रद्धेय गुरुमांयात नं साधु, साधु, साधु। झीगु थ्व दीप प्रज्वलन झीगु थ्व शान्तिया क्षेत्र, शान्ति लँपु क्यनादीगुपति शान्तिया जुन भगवान बुद्धं धयादीगुपति शान्ति दीप प्रज्वलन जुइगुपति थःपिन्सं थ्व शान्ति दीप प्रज्वलन धयाः म्हसीका दीप प्रज्वलन जूगुपति झीसं साधुकार देछानादीत इनाप यानाच्वना। झीगु थ्व दीप प्रज्वलन जूगु थें झीगु देशय्, झीगु देय् जक मखुसे विदेशय् विश्वय् नं थ्व दीप प्रज्वलन खिउँयात तंका छ्वः थें दु। थुके गुलि नं दुगु कलह, घरकलह जुयाच्वंगु व दक्वसितं नं मदय्‌काः शान्तिया सन्देश छ्वयेमाः, सन्देश वनेमाः धकाः झीसं सकसिनं कामना यासें हाकनं छकः साधुवाद बियादिसँ। साधु, साधु, साधु। लिसें लिसें बुद्ध भगवानं धयादीथें तुं झीगु थ्व शान्ति देय् जक मखु कि, झीगु थ्व विश्व नं शान्ति जुइमा धयाः दीप प्रज्वलन यानातःगु दु। वय्‌कःया निंतिं हाकनं छकः साधुकार देछानादीत इनाप यानाच्वना। झीगु थ्व गां जक शान्ति मजुसें, झीगु थ्व सिद्धिपुर गां जक शान्ति मजुसें, झीगु थ्व देशव्यापी हे शान्ति जुइमा धकाः हानं छकः झीसं साधुकार देछाये। दीप प्रज्वलन जूगुपति झीसं शान्ति यायेगुपति लँपु ज्वना वयाच्वनागु दु। व थें साधुकार देछायेत नुगः स्यनादी मते। झीगु शान्ति दीप प्रज्वलन ज्याझ्वः जुया हे च्वंगु दु। छलपोल छिकपिं शान्त दान्त च्वनादिया निंतिं इनाप यानाच्वना। छिकपिन्सं शान्त दान्त रूपं स्वयादीगु निंतिं इनाप यानाच्वना। बुद्धं धयाब्यूगु थें तुं झीगु थ्व शान्ति देशयात सुशान्त यायेगु निंतिं हानं दीप प्रज्वलन झीगु थ्व थसिगां जक मखु, शान्ति जुइगु निंतिं शान्ति जुइमा धयाः झीसं याना जुयाच्वंगु। व साधुकार देछानादीत इनाप यानाच्वना। साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। But go and look where we are, where we are live. Consider. Consider. अन व स्क्रिनय्, स्क्रिनय् MNF जक वः, छु जक वः स्व। अन, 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 प्रोजेक्ट रिक्वायर्ड हुन्छ। अन, अन, अन। अथे कयाः दीप प्रज्वलन जूगुपति थःपिन्सं साधुकार देछानादीत नुगः स्यनादियादी मते। साधुकार देछानादियादिसँ। साधुकार देछानादियादिसँ। दुनुगलंनिसें मनय् देछानादीत नुगः स्यनादी मते। साधु, साधु, साधु। उपासक उपासिकापिन्सं थःगु मनय् श्रद्धा तयाः साधुकार देछानादीगु इनाप यानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः अनलाइन, थ्व झीगु गुलि ज्याझ्वः जुयाच्वंगु ज्याझ्वःयात झीसं अनलाइनय् साथसाथं झीसं प्रोजेक्टर क्यनेगु पनि विषय कयाः झीगु थ्व टेलिभिजनं क्यनेगु पनि कार्यक्रम दु। थःपिन्सं कन्हय् कंसं हे स्वयेगु पनि कार्यक्रम दइ। न्हापा नं झीसं क्यना वयाच्वनागु दु। थ्व कार्यक्रमत टेलिभिजनया मार्फत। झीगु थ्व कार्यक्रम अनलाइन नं वनाच्वंगु दु। अथे जुयाः ज्या अनलाइन स्वयाः न्यने झीसं थन अथे एड्रेस दु, khaside.com/buddha धयागु छगू झीगु थ्व इमेल एड्रेसय् दुहां वनाः झीसं स्वल धाःसा, थ्व एड्रेसय् दुहां वनाः स्वल धाःसा झीगु थ्व अनलाइन नं स्वये खनीगु खः। अथे जुयाः छलपोल छिपिं सकसियात नं इनाप यानाच्वना। थ्व एड्रेस थः छिपिन्त बियादिया निंतिं। छुं झी प्रायः झीगु थन थसी देशय् विदेशय् वनाच्वंपिं भाजुपिं यक्व दुगु जुयाः वय्कःपिन्त थ्व एड्रेस बियादिया निंतिं इनाप यानाच्वना। एड्रेस खः THASSI Khasi, THASIDE Khasi.com, com/BUDDHA Buddha. थ्व एड्रेस लगअन यानादिल धाःसा झीगु थ्व अनलाइन स्वये खनीगु खः। झीगु छुं लिपा हे दक्व मेगु कार्यक्रम नं दुगु जुयाः थःपिन्सं धैर्य तयाः स्वयादीगु निंतिं इनाप यानाच्वनागु दु। दक्व मेगु कार्यक्रम। लासे लासे गन वया थन भिडियो सुट यानाच्वंतिनि। हेलो। धर्मदीप प्रज्वलन यानादी बिज्याःगुलिं वसपोल गुरुवर भन्ते प्रमुख लगायत सकल भन्तेपिं यक्व यक्व कृतज्ञता यानाच्वना। श्री बाजायात एकछिन दिकादिया निंतिं इनाप यानाच्वना। थुकी वाद्यवादनयात छकः दिकादिया निंतिं इनाप यानाच्वना। धर्मदीप प्रज्वलन लिसें लिसें झीगु थुगु वर्षया लिपांगु तथा सात समापन समारोह धर्मदेशना ज्याझ्वः नं थन हे शुभारम्भ जूगु जुल। झी बाजायात छकः दिनादिया निंतिं, झीगु बाजायात एकछिन दिनादिया निंतिं जिं इनाप यानाच्वना। लिसें लिसें थौंयागु थुगु साप्ताहिक शनिबारया धर्मदेशना समापन गुगु भिक्षु महासंघ व अनागारिका गुरुमापिन्त ल्हातं गुगु शान्तिया दीप प्रज्वलन जूगु खः। गुगु शान्तिया दीप धर्मया मत झीगु थ्व थसी देशं शान्तिया वाहक जुयाः विश्वभरि थिनावनेमा, सकसिया नुगलय् शान्तिया मत च्याके फयेमा, धर्मया मत च्याके फयेमा धकाः मनंतुनाः हाकनं छकः गुरुवर डाक्टर ज्ञानप्रदीप महास्थविर भन्तेयात थसी विहारयात अथे थें थसी विहार प्रमुख विमलो भन्तेयात लिसें अनागारिका उपलवर्णा छिनी गुरुमां व अनागारिका चारुनाथ गुरुमांपिनिगु ल्हातं शान्ति वाहकया प्रतीक बखुं ब्वय्केगु शान्ति व धर्मया जः थीमा धकाः कामना यासें बखुं ब्वय्कादिया निंतिं जिं विनम्र प्रार्थना यानाच्वना। थन हे ल्यूल्यू थःपिन्सं साधुकार देछायेत इनाप यानाच्वना। थ्व बखुं धिमे थाय्‌त नं इनाप यानाच्वना दु। धिमे बाजा थाय्‌त नं इनाप यानाच्वना दु। दक्वसियां बखुं ब्वय्केगु इलय् थःपिन्सं साधुकार देछायेत इनाप यानाच्वना दु। साधु, साधु, साधु। झीगु मैत्रीया प्रतिमूर्ति जुयाः बिज्याकःम्ह गुरुवर भन्तेया याके झीगु बखुंया वने मास मवःथें च्वं, शान्ति अन हे दुथें च्वं बखुंयात। अथे जुयाः गुरुवर भन्तेया याके च्वंम्ह बखुं ब्वयावने मानय् मजूथें च्वं। अथे जुयाः झीगु शान्तिया प्रतीक अन हे जुल। शान्तियागु प्रतीक हे थन दय्काः जिमि छाय् शान्तिया लागि ब्वयावने धयाः पति जुल जिका बखुंयात। छलपोलपिन्सं खनाच्वंगु दु, बखुं गुरुवर भन्तेपाखें ब्वया मवःसुनाच्वंगु दु। गुरुवर भन्ते गुलि शान्त, गुलि मैत्री दुम्ह धकाः झीसं थन सीका काये बहः जूगु खः। झीसं नं सीका काये फु, गुरुवर भन्ते गुलि मैत्रीपूर्ण खः, गुलि मैत्री दुम्ह ने धकाः झीसं सीका काये बहः जू। लिसेंलिसें थःपिन्सं साधुकार देछायेत नमस्कार इनाप यानाच्वनागु दु। इनाप यानाच्वनागु दु। हानं छकः साधुकार देछायेत इनाप यानाच्वना। झी सकसियां नं छकः थ्व शान्तिया प्रतीक कथं याःगु थ्व ज्याझ्वःयात जिं अनुमोदन यायेया निंतिं सकसिनं साधुवाद बियादिसँ। साधु, साधु, साधु। झीसं सीकाच्वना बौद्ध परम्परा व संस्कार अनुसार शरीर, वचन व मन शुद्ध यायेया निंतिं पञ्चशील ग्रहण यायेगु संस्कार व परम्परा दु। उकिया हे लिधंसा कयाः छलफल छिकपिन्सं पञ्चशील ग्रहण यानादीया निंतिं छकः मनंनिसें साधुकार बियाबिज्याहुँ। व थें तुं श्रद्धेय डाक्टर ज्ञानप्रदीप महास्थविर भन्तेयात शील प्रदान यानाबिज्यायेया निंतिं मैत्रीपूर्ण प्रार्थना यानाच्वना। छकः सकस्यां नं साधुवाद बियादिसँ। साधु, साधु, साधु। नमो तस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणगमनं परिपुण्णं। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणී सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी। जुयादीपिं सकल उपासक उपासिका, धर्मप्रेमी महानुभावपिं, अले थसी देय्‌या मां बौ, दाजुकिजा, तताकेहेँपिन्त नापं गां गामं झायादीपिं सकल श्रद्धावन्त महानुभावपिन्त नं लसकुस न्वचु तयादीया निंतिं श्री सिद्धि मंगल बुद्ध विहार अध्यक्ष जमुना महर्जनजुया मैत्रीपूर्ण इनाप यानाच्वना। जमुना महर्जनजु डायसय् झाया निंतिं इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सम्यक सम्बुद्धि दु। थौंयागु थ्व साप्ताहिक शनिबारया धर्मदेशना ज्याझ्वःया मू पाहां जुयाः बिज्याकःम्ह श्रद्धेय अग्गमहापण्डित अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय डाक्टर ज्ञानपूर्णिक महास्थविर भन्ते, प्रमुख भिक्षु महासंघ व अनागारिका गुरुमांपिन्त वन्दना। श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारया कार्य समिति पदाधिकारीपिं व सिद्धिमंगल परियत्तिया केन्द्रया भाइ बहिनीपिन्त नं लसकुस दु। अले व थें तुं थौं थ्व कार्यक्रमयात तःधंगु टोलया सकल मांबौ, दाजुकिजा, तताकेहेँपिं व टोल सुधार समितियात नं यक्व यक्व हे लसकुस दु। व थें तुं थौं निमन्त्रण स्वीकार यानाः पार्टी प्रतिनिधि, गां गामं झायादीपिं, शहर नगरं झायादीपिं दाजुकिजा तताकेहेँपिं व थ्व थौंयागु झःझः धायेकेगु लागि वसपोल श्रद्धेय ज्ञानपूर्ण भन्तेयात लसकुसया लागि थानादीगु चालंसिं धिमे बाजायात नं यक्व यक्व हे लसकुस दु। व थें तुं थौं थ्व थसी देय्‌या मांबौ, दाजुकिजा, तताकेहेँपिन्त नं थौं थ्व धर्म श्रमणया लागि थौं समापन कार्यक्रमय् झायादीपिन्त सकसित नं लसकुस दु। व थें तुं झी थ्व थसी देय्‌या झीपिं कय्‌कातःगु थ्व धर्मदेशना जुइ धुंगु दु। थ्व ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त सकसित नं लसकुस श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारपाखें दु। व थें तुं थौं थें सकसिनं थ्व ग्वाहालि याः थें तुं झीत थौंनिं नं सकल थसी देय्‌या मांबौ, दाजुकिजा फुम्हं फुथि ग्वाहालि यानाः झीपिं थौं थ्व ज्याझ्वः न्ह्यःने वनाच्वंगु दु। थुगुसी नं झीसं पहिलो पालि फ्वंगलय् जुल, अन सिकिनिगु सःति टोलय् जुल, स्वक्वःगु धःसि टोलय् जुल धाःथें तुं थौं समापन कार्यक्रम तःधंगु टोलय् जुल। व थें तुं टोलवासी व पिन्सं यक्व हे ग्वाहालि याःगुलिं यक्व यक्व हे लसकुस दु। व थें तुं झी थ्व सिद्धिमंगल बुद्ध विहारय् वर्षावास च्वनेगु लसतय् झीसं 1 महिना तक वसपोल श्रद्धेय प्रमुख भन्ते विमल भन्ते नं बाखं कना बिज्याःगु खः। उबलय् टाइमय् झीगु परिस्थिति वये मफुपिं मांबौ, दाजुकिजा, तताकेहेँपिनिगु लागि टोल टोलय् वयाः झीपिं थ्व ज्याझ्वः ज्वना वइगु खः। व थें तुं दक्वसिनं बाजा थानादीपिं अन थौंया थ्व समापन कार्यक्रमय् निमन्त्रणय् झायादीपिं सकल संघ संस्था व दक्वसित नं यक्व यक्व लसकुस। थ्व थें तुं लिपा लिपा तक नं ग्वाहालि यानादी धइगु आशा यायां जिगु थ्व छगू न्वचु थन क्वचाय्‌काच्वना। साधु। यक्व यक्व हे साधुवाद दु अध्यक्ष जमुना महर्जनजुयात। थ्व साप्ताहिक शनिबार धर्मदेशना ज्याझ्वःया लिपांगु तथा समापन धर्मदेशना ज्याझ्वः खः। थुगु ज्याझ्वःयात भव्य रूपं सुसम्पन्न यायेया निंतिं स्थानीय तःधंगु टोलवासीपिनिगु पाखें व्यवस्था यानादीगु खः। स्थानीय टोलवासी पिन्त यक्व यक्व हे साधुवाद देछासें भचा हाकःगु न्वचु तयारया निंतिं स्थानीय तःधंगु टोलया प्रतिनिधि कथं लक्ष्मी प्रसाद अमात्यज्यूयात डायसय् झाया निंतिं इनाप यानाच्वना। लक्ष्मी प्रसाद अमात्यज्यू डायसय् झाया निंतिं इनाप यानाच्वना। धन्यवाद गीता व कृष्णयात। ज्वजलपा, अन नमस्कार। जि थौं थ्व मञ्चय् निगू शब्द न्ववाये दुगु जिगु तःधंगु हे भाग्य खनाच्वना। जिगु निगू शब्द न्ववायेगु तःधंगु भाग्य खनाच्वना। सिद्धिमंगल बुद्ध विहारया प्रमुख जुयाः बिज्याःम्ह भन्ते कार्यक्रमया बिज्याःम्ह महाअष्टमी डाक्टर ज्ञानपूर्वक भन्तेज्यूयात अझ टोल सुधार समितिया परिवारं वन्दना यानाच्वना। नापं सिद्धिमंगल बुद्ध विहारयात जिगु दुनुगलंनिसें धन्यवाद यानाच्वना। थन झायादीपिं सकल भाजु मय्जु, आजु अजिपिन्त जिगु व थ्व तःधंगु टोल सुधार समितिया परिवारपाखें यक्व यक्व ज्वजलपा। थौं झीसं थन भगवान बुद्धया शिक्षा व उपदेश न्यना थुइकल धाःसा झीत गुबलें मनय् दुःख ताइ मखु थें जुयाच्वन। झीसं थ्व हे स्वचित्त स्वमनं यानाः भगवान बुद्धया बाखं ध्यानपूर्वक न्यनादी धइगु आशा यानाच्वना। उलि जक मखु, झी फुक्क टोल टोलपति टोलवासी मिले जुल धाःसा झीसं याये मफुगु छुं हे मदु। थौं तःधंगु टोल 6 वडाय् टोल सुधार समिति व दिदीबहिनी सहकारी मिले जुयाः झीगु गथां मुगः वाः वनीगु व मलां वनीगु पुलांगु लँया ल्वहंतं सीगु ज्या नं जुल। आः छकः हाकनं झीपिं सकलें मिले जुयाः धाःसा थ्व तःधंगु छचाःखलं ल्वहंतं सीगु ज्या नं याये फइ, तर बिचाः नं यानाच्वनागु। थुलि धयाः जिगु निगू शब्द थन हे क्वचाल। झीगु दक्व तःधंगु नखः विजयादशमी व दीपावलीया सकल नेपाःमिपिन्त शुभकामना बिसें जि थनं बायावनी। सुभाय्। यक्व यक्व साधुवाद दु वय्कः लक्ष्मीप्रसाद अमात्यज्यूयात। आः झीगु ज्याझ्वलय् ज्याझ्वः कथं मू ज्याझ्वःया रूपय् धर्मदेशना श्रवण यायेगु ई खः। यक्व ई मकासे श्रद्धावान उपासक उपासिकाप्रति करुणा व अनुकम्पा तयाः धर्मदेशना याना बिज्यायेया निंतिं वसपोल श्रद्धेय अग्ग महापण्डित अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय डाक्टर ज्ञानपूर्णिक महास्थविर भन्तेयात विनम्र प्रार्थना यानाच्वना। धर्म श्रवण यायेया निंतिं श्रद्धा, आस्था व गौरव तयाः छकः झी सकसियां नं दुनुगलंनिसें साधुकार देछायेनु। साधु, साधु, साधु। धर्म श्रवण यायेगुलिं थौं सकलसित शान्त रूपं न्यनादीगु निंतिं इनाप यानाच्वना। माइकल उपासक गणाधीशसा जिगु न्ह्यःने थन झासँ। छिकपिन्त थौं अद्भुत तालं बाखं कने त्यनागु का। फ्यतुना मखु, दना दना। जि छिकपिं सकसिगुं ख्वाः स्वये मास्ति वःगुलिं फ्यतुना छिकपिन्त उपदेश बीगु हे सिकं नं ख्वाः स्वस्वं उपदेश बीगु अवस्थाय् दक्वसिबय् न्ह्याइपुसे च्वनी थें ताःगु जुयाः, अय्‌जुयाः जि थौं थन दनाः छिकपिन्त उपदेश बीत्यना। तर थः याकःचा जक हालेगु कथं उपदेश मब्यूसे जि न्ह्यःने जिमि माइकल उपासक थन झायाच्वनाच्वंगु दु, लिसे न्ह्यसः लिसः यानाः उपदेश बी मास्ति वः का। छिकपिन्त यःताः जू ला? व सुनां छुं हे मधाः। साधु, साधु। दना दना छिकपिन्त ख्वाः स्वयाः उपदेश बीगु यःताः जू ला धकाः न्यनागु का। हँ? यःताः जू खला? तसकं तसकं हे यःगु जूगु दु। थ्व भन्ते नं छु याःगु ल्या धकाः मनय् वनी छिकपिनि। जि वतुक फ्यतुनाः बाखं कने नयेवं थः याकःचा जक पुटु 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 हाले थें जुइ का। अय्‌जुयाः छिकपिनि ख्वाः स्वस्वं हाले मास्ति वःगु। दक्वसिबय् न्हापां उपदेश बीगु अवस्थाय् छुं औपचारिकता न्ह्यब्वये माःगु दु। व ज्या निं दक्वसिबय् न्हापां याये। अनं लिपा तिनि जिमि माइकल उपासक लिसे छलफलया ज्या याये। मज्यू ला? ज्यू ला? ज्यू, ज्यू भन्ते। ए, तयादिसँ रे। जितः जक हाय्‌काः तयादी मज्यू का। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मो हवे रक्खति धम्मचारी। धम्मेसु चिन्ने सुखमावहाति। एसानिसंसो धम्मेसु चिन्ने न दुग्गतिं गच्छति धम्मचारी। आवुसो भिक्षुगणपिं, वती आर्यपिं, थपाय्‌धंगु तःधं चुकय्, तःधं त्वहलय् छिकपिं सकलें जानाः छधी छपाँय् जुयाः धर्मदेशनाया गुगु आयोजना यानाच्वनादिल, व तसकं हे च्वछाये बहःगु, प्रशंसा याये बहःगु, स्वागत याये बहःगु ज्याखँ खः। धर्म उपदेश न्यनेगु धइगु हे झीके मदुगु ज्ञान दय्‌केगु, दुगु ज्ञानयात, दुगु ज्ञानयात झन च्वन्ह्याकेगु, मस्यूगु सीकेगु, स्यूगुयात यचुसे पिचुसे च्वंकेगु, बांमलाःगु मनयात बांलाकेगु, भफः नुयाच्वनाच्वंगु नुगःयात शान्त यायेगु ज्या। झीसं धर्म उपदेश न्यनेगुपाखें प्राप्त याना काये फुगु लिच्वः खः। अय्‌जुयाः धर्म उपदेश न्यनेगु धइगुयात भिंगु ज्या, कुशल कर्म, पुण्य धर्म धकाः धाइगु जुयाच्वंच्वन। थ्व खँयात जिं न्ह्याके न्ह्यः दक्वसिबय् न्हापां छिकपिन्त न्ह्यसः यायेगु कथं छिकपिनि प्रतिनिधिया रूपय् जिगु न्ह्यःने माइकल उपासक ल्हाः बिन्ति यानाः गौरवपूर्वकं फ्यतुनाच्वनादीगु दु। उकिं वय्‌कःलिसे छलफल यायेगु कथं दक्वसिबय् न्हापां जिं न्ह्यसः छगू तये मास्ति वः। व न्ह्यसः छु ले धाःगु बखतय् झीपिं सु, झीत छु धाइ? सर्वप्रथम भगवान बुद्धयात वन्दना यासें श्रद्धेय भिक्षु डाक्टर ज्ञानपूर्णिक महास्थविरं न्यना बिज्याःगु प्रश्नयात जि मञ्चय् थाहां वयाः छलफल छिकपिनिगु प्रतिनिधिया रूपं जवाफ बी कोसिस यानाच्वना। वास्तवय् धात्थें झीत धायेगु खःसा सकसिनं झीत मनूया रूपय् म्हसियाच्वंगु खः। जिं भन्तेयात नं झीपिं मनू हे खः धकाः लिसः बियाच्वना। वय्‌कःयागु लिसः सापय् पाय्‌छि जुइक ब्यूगु लिसः का। झीसं स्यू ला झीपिं सु धयागु? झीपिं सकलें हे मनू, हला? झीपिं सकलें सु? मनू। मनू। आः जिं हानं मेगु न्ह्यसः थप याये, झीत छाय् मनू धाःगु ले? जिं हाकनं छकः प्रतिनिधिया रूपय् थ्व मञ्चय् च्वनाः जिं छाय् झीत मनू धाःगु धयागु न्ह्यसःयात जिं लिसः बीगु कुतः यानाच्वना। मनू धइगु झीगु जीवनय् धात्थें हे भिंभिंगु ज्या यायेगु, कुशल ज्या यायेगु, धर्मय् पलाछिया निंतिं पलाः न्ह्याकाच्वंपिन्त हे धात्थें हे मनू धाइगु जिं मनंतुना। अथे इपिं धर्म याये सःपिं जूगु छु जुयाः ले? धर्म याये सःगु धइगु हे बुद्ध धर्म, भगवान बुद्धं चार असंख्य 1 लाख कल्प तक 30गू पारमिता पुरे याना बिज्यानाः प्राप्त यानातःगु सद्धर्मयात थौं झी तःधं ननी जक मखया, तःधंगु मन तयाः छलफल छिकपिनिपाखें धर्म श्रवण यायेया निंतिं थन झायाच्वंगु जूगु निंतिं धात्थें हे झीपिं मनू हे धाये लखी वय्‌क च्वनाच्वंगु महसुस जुयाच्वंगु। लिसः ला खः धकाः धायेमाली, तर जिं मनंतुनागु लिसः चाहिँ मवः। मनू धइगु शब्दयात पालि भाषां मनुस्स धकाः धाइ, संस्कृत भाषां छु धाइ? मनुष्य धकाः धाइ, मखु ला? संस्कृतं मनुष्य धाइगु मखु ला मनूयात, हला? अले उकियागु अर्थ झीसं बांलाक थुइका तयेगु तसकं आवश्यक जू। झीपिं मनू जुयाः नं झीत छाय् मनू धाःगु धकाः उकियागु अर्थ झीसं मथुया च्वनाच्वन कि झीपिं च्वदिला वनी। अथे च्वदिला मवंक थःत वा झीत वा झी सकसितं नं मनू छाय् धाःगु ले धाःगु बखतय् आः थन छिकपिन्त जिं व्याकरणया छकूचा खँ ल्हाये। मनुष्य धइगु शब्द बने जूगु छुकिं यानाः ले धाःगु बखतय् छुं शब्द बने जुइत धातु धकाः व शब्दया मूल रूप दयेमाः। छुके लिधनाः मनुष्य शब्द बने जूगु ले धाःगु बखतय् मनुष्य धइगु शब्दया मूल धातु मन धातु। छु धातु? मन धातु। मन धातु। मन धातु धइगु मनुष्य शब्द बने जुइत मदय्कं मगाःगु मूल रूप का। अले मन धइगु धातुया अर्थ दयेमाः। व अर्थ छु ले धाःगु बखतय् मनति जानातीति मनुष्यो। मनू छाय् धाःगु ले धाःगु बखतय् मन धातुया अर्थ सीकेगु, हला? थुइकेगु, चाय्केगु। अले उष्य धइगुया अर्थ छु ले धाःगु बखतय् उष्य धइगु च्वजाःगु। मन धइगु धातुलय् उष्य प्रत्यय ज्वरे जुयाः मनुष्य धकाः बने जुयाच्वंच्वंगु मन धातुया अर्थ छु अर्थ क्यन ले धाःगु बखतय् स्यूगु धइगु अर्थ क्यन। स्यूपिं, थूपिं, ज्ञान दुपिं, बुद्धि दुपिं, बिचाः याये सःपिं, चिन्तन मनन याये सःपिं, संवेदनशीलपिं। भिं मभिं छुतय् याये फुपिं, बांलाः बांमलाः ल्यये सःपिं, न्याय अन्याय थुइके फुपिं, विवेक दुपिं। व नं भतिचा जक विवेक दुपिं ला ले धाःगु बखतय् उष्य तसकं च्वन्ह्याःगु, तसकं च्वन्ह्याःगु बुद्धि दुपिं, तसकं च्वन्ह्याःगु ज्ञान दुपिं, तसकं थुइका कायेगु क्षमता दुपिं, विवेकं जायाच्वंच्वंपिं, न्ह्यागुं हे अनुभव यानाः वाःचाय्का काये सःपिं जुयाः झीत छु धाः? मनू धाःगु का। हला। अले अथे जुइगु बखतय् सः, स्यू, ज्ञान दु, बुद्धि दु, बिचाः दु, चिन्तन मनन याये सः, हला, विवेक नं दु धायेगु अवस्थाय् व प्राणीपिन्सं यायेमाःगु ज्या छु ले? बुद्धि दुपिं, ज्ञान दुपिन्सं याइगु ज्या छु जुइ? न्हाचः जिमि माइकल उपासकं लिसः बियादीगु खँ आः तिनि वइ। ज्ञान दुपिं, बुद्धि दुपिं, विवेक दुपिं मनूतय्सं भिंगु ज्या यायेगु स्वइ। खः ला? खः। ज्ञान दुपिन्सं भिंगु ज्या याइ ला कि मभिंगु ज्या याइ? भिंगु ज्या याइ। मनू धाय्केत, धात्थें मनू जुइत झीत छु माल? ज्ञान माल। भिंगु ज्या यायेमाल। भिंगु ज्या याःसा तिनि हे जक व प्राणीयात ज्ञान दुम्ह, बुद्धि दुम्ह, विवेक दुम्ह, थःत थःम्हं वाःचाय्के सःम्ह धकाः धाइ का। मखु ला? प्राणी जगतय् दक्वसिबय् च्वन्ह्याःम्ह प्राणी सु ले? मगर उपासक। यक्व बांलाः उच्च विचार तयाः पलाः न्ह्याकीम्ह हे उच्च विचार तयाः न्ह्याःवनीम्ह व्यक्तित जिं चाहिँ थुइकाच्वना। थौंया संसारय् सारा संसारयात थःगु ल्हातय् तयाः प्याखं ल्हुइके सःपिं प्राणीपिं सु? मनू मखु ला? मनुखं न्ह्याक्व हे ग्यानापुसे च्वंपिं भयंकरपिं हिंसकपिं, हला? हत्या यानाः जीवन हनीपिं प्राणीपिन्त तकं नं थःगु बसय् कयाः इमित थःम्हं धइथें तये फु ला कि मफु? फु खला। अले व तयेगु क्षमता सुइके जक दु ले धाःगु बखतय् मनूयाके जक दु का। छिकपिनिगु ल्हातय् छु छु दु? मोबाइल नं दु, मखु ला? ला? आः थौंकन्हय् ला ल्हातय् तनावनीगु छु नं दु? तनावनीगु थपाय्‌धंगु चिजय् ख्वाः स्वया स्वया विश्वलिसे खँ ल्हाये ज्यूगु साधनत नं दु मखु ला? व फुक्कं दय्‌कूपिं सु? मनूतय्‌सं हे। सुं द्यवं दय्‌कूगु खः ला? मखु। झी हे मनूतय्‌गु न्ह्यपुं पिहां वःगु मखु ला? थौं झीपिं थन च्वनाः सारा विश्वयात झीसं स्वयाच्वनाच्वनागु दु ला कि मरु? दु भन्ते। दु खला? दु। थन च्वनाः झीसं अमेरिकाय् च्वंपिं थः काय् म्ह्याय्‌पिं लिसे खँ ल्हानाच्वनागु दु ला कि मरु? दु भन्ते। दु खला? झीपिं झंगः थें ब्वया जुयाच्वनागु दु ला कि मरु? दु खला? हला? उलि जक ला ले धाःगु बखतय् आः चन्द्रलोकय् थ्यंकं नं मनू थ्यंकः वने फयाच्वने धुंकल। हं जक ला कि धात्थें थ्यने नं धुंकल? धात्थें थ्यने धुंकल। धात्थें थ्यने नं धुंकल का। मनूयागु शक्ति गुलि दु, बिचाः यानादिसँ, थुइकादिसँ। थःगु अस्तित्वयात थःथःपिन्सं लुइकादिसँ। अले झीसं झीगु महत्व छु, झीगु जीवन गज्याःगु खः, झीपिं थ्व संसारय् खनेदय्‌कः वइगु छुया निंतिं खः धइगु न्ह्यसः नं झीगु न्ह्यःने च्वं वइ, उकियागु बांलाःगु लिसः नं झीसं थःथःपिन्सं हे बी फइ। गुलि नं थौं भौतिक उन्नति धाल, विज्ञानयागु प्रगति धाल, व फुक्कं न्ह्यःने तये हयेगु ज्या याःपिं सु? झी हे मनूत मखु ला? खः मखु ला? अले झीसं संसारयात हे थःगु ल्हातय् तयाः प्याखं ल्हुइके फु ला कि मफु? फु खला। थःथःपिनिगु शक्तियात वाःचाय्‌कादिसँ खँ ला। अले झीपिं सुखसी माःसा सुखसीगु ज्या यायेगु क्षमता दुपिं सु ले सा? थःपिं हे का। थः सुखसी यःसा थःपिन्सं हे छु याये माल? सुखसी दइगु ज्या याये फय्‌के माल का। सुखसीत भिंगु ज्या याये माल कि मभिंगु ज्या याये माः? भिंगु ज्या याये माः। पाप याये माल कि धर्म याये माः? धर्म याये माः। आः झीसं थ्व तःधं चुकय् थुलिमछि परिषदपिं मुनाः न्यानाच्वनाच्वनागु ज्याखँयात झीसं छु धकाः नां बीगु? धर्म धकाः नां बीगु ला कि पाप धकाः नां बीगु? धर्म धकाः नां बीगु भन्ते। का परिषदपिं, जिमि माइकल उपासकं झीसं यानाच्वनाच्वनागु ज्या धर्म खः, खः ला कि मखु का धयादिसँ। हँ? खः खला? छाय्? धर्म यायेगु बखतय् झीगु नुगः यचुसे च्वनी ला कि हाकुसे च्वनी? यचुसे च्वनी। हँ? यचुसे। धर्म यात धायेवं छु जुइ? नुगः यचुसे च्वनी का। यचुगु नुगः दुपिन्त झीसं भलादमि धायेगु ला कि बदमास धायेगु? भलादमि धायेमाः। नुगः यचुल धायेवं छु जुइ? भलादमि। भलादमि जुइ दइ का। तर खालि पिने क्यनेत जक नुगः यचुयां मज्यू का। दुनेंनिसें यचुगु नुगः झीके दयेमाः। अले तिनि हे जक झीपिं धात्थें हे न्ह्याइपुसे च्वंक च्वने दुपिं जुइ का। नुगः यचुपिं मनूत लिसे ह्वने अःपु ला कि नुगः हाकुपिं मनूत लिसे ह्वने अःपु? नुगः यचुपिं नाप ह्वने अःपु। पक्कां खः? खः। अय्सा झी परिवारय् च्वनेगु अवस्थाय् प्रत्येक परिवारया सदस्यपिं छु जुइमाल? नुगः यचुपिं जुइमाल। नुगः यचुपिं जुइमाल। हाकु नुगः दय्काः च्वने मजिल। नुगः हाकुल कि हे व परिवारय् सुख दइ ला कि दुःख दइ? दुःख जुइ का, दुःख जुइ का। खला? उकिं झी सुख यः ला कि दुःख यः? दुःख यःपिं। आ? दुःख मयःपिं। दुःख मयःपिं, झीपिं सुख यःपिं। अले सुख छु आकाशं कुतुं वइगु ला? सुख दय्केगु सुनां? थःथःपिन्सं हे। उकिं यचुगु नुगः दय्केगु ज्या यायेगुयात हे छु धकाः धाइ? उकियात हे धर्म धकाः धाइगु का। धर्म दय्काः म्वाःसा तिनि झीपिं सुखं अलग जुयाच्वने दइ सिवाय धर्मं अलग जुयाः अधर्म पाचिनाः झीपिं जुल धाःसा गुगु हालतय् नं झीगु जीवन सुखं जाइ मखु। सीका तयादिसँ थ्व खँ। उकिं धर्म दक्वसिबय् न्हापां गन दय्केमाः? दक्वसिबय् न्हापां थःथःगु नुगलय् धर्म दय्केमाः। अले थःथःगु नुगलय् दुगु धर्मयात छ्यलेगु गन ले? व धर्मयात छ्यलेगु गन? मन्दिरय् वनाः मखु, बिहारय् वनाः मखु, गन च्वनाः छ्यलेगु? थःगु हे छेँय् च्वनाः छ्यलेगु। लुमंकादिसँ, धर्म गन छ्यलेगु? थःगु छेँय्। थःगु छेँय् हे छ्यलेगु। अले छेँया सकलें परिवारपिं छु जुइमाल? धर्म दय्काः नुगः यचुपिं जुइमाल कि म्वाः? माः। माः खला। तर थौंकन्हय् झी छेँय् छेँय् छु जुयाच्वनाच्वंगु दु? कचकच धयादिसँ, छिकपिन्सं छिकपिनिगु दुःख नं प्वंकादिसँ। छेँय् छेँय् छु जुयाच्वनाच्वंगु दु झी? दाजु व किजा न्ह्यू ख्वाः वय्काः नापं च्वनाः थीथी खँ ल्हानाः झीपिं न्ह्याइपुक च्वनाच्वनाच्वनागु दु ला कि मरु? अप्वः यानाः मरु, अप्वः यानाः मरु। अहँ, छिकपिन्सं दु धाये मज्यू। जिमिसं नं स्यू, जिपिं छेँय् मच्वंसां नं। दाजुकिजा निम्ह, छम्ह मामं बुइकूपिं जूसां तबिनं, छम्ह थस्वः, छम्ह फस्वः जुयाच्वनाच्वंगु दु ला कि मरु? दु भन्ते। अथे दाजुकिजा निम्ह, छम्ह हे मांबौपिनिपाखें जन्म जूपिं व्यक्तिपिं छधी छपाँय् जुयाः न्ह्यू ख्वाः वय्काः म्वाये मफुत धायेवं व छेँय् धर्म दु ला कि मरु? मरु भन्ते। मरु मखु ला? आ, छु याये माल ले? व छेँय् दाजुकिजा निम्ह ला व लुसि थें मिलय् जूपिं जुइ फइगु कथंयागु धर्म दय्के माल का। आः व धर्म छु जुइ ले धकाः धयादिसँ। परस्परय् झीके छु दयेमाल? परस्परय् थवंथवय् थः हे खः, व नं जिमि दाजु खः, जि नं वइ किजा खः, व नं जिमि किजा खः, जि नं वइ दाजु खः धकाः किजा व दाजुया दुने दयेमाःगु गुगु मैत्री चित्त खः। हला, मित्रता भाव तयाः व्यवहार यायेगु चित्त खः। व चित्त झीसं छेँय् दय्‌के माल ला कि म्वाः ला? माल। माल मखु ला? मैत्री चित्त दःसा तिनि वं वइत माया याये सःपिं, वं वइत स्नेह तये सःपिं, वं वइत सुख बी मास्ति वःपिं, वं वइत दुःख बी मास्ति मवःपिं झीपिं जुइगु का। खः ला माइकल उपासक? खः खला? सकलें मानय् जुल कि मजू जिगु खँ लिसे? अय्‌जूगु बखतय् आः झी थ्व तःधंचुकय् नकतिनि झी तःधंचुक टोलया अध्यक्ष जुयादीम्हय्‌सिनं भाषण यानादीगु बखतय् झीपिं सकलें मिलय् चलय् जुयाः थ्व तःधंचुकलय् छु याये मानि धाल? लं दय्‌के मानि धाल। लं दय्‌के मानि, ल्वहंतं सी मानि, तःधंचुकयात झःझः धाय्‌के मानि। वय्‌कःयागु व बिचाः धर्मं जाःगु बिचाः ला कि पापं जाःगु बिचाः? धर्मं जाःगु बिचाः। अज्याःपिं न्ह्यलुवा झीगु त्वालय् दयेमाल, झीगु चुकय् दयेमाल, अले उकियात हःपाः बियाः हँसितय् धायेवं, हँसितय् धायेवं हँसितय् धाइपिं झीपिं नं दयेमाल। अथे हँसितय् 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 यानाः करुणामय सालीगु बखतय् घ्वार्रं न्ह्याना वः मखु ला? खः भन्ते। अथे यानाः थ्व तःधंचुक बांलाकेगु ज्या वय्‌कः अध्यक्षजुयात हँसितय् यानाः हःपाः बीपिं झीपिं सकलें छधी छपाँय् जुल। झीपिं सकलें छम्ह खः धइगु भावना तयाः स्नेहपूर्वकं झीसं ग्वाहालि यात धाःसा थ्व तःधंचुक गुलिचां मदुवं हे छु जुइ? तसकं हे बांलाःगु, झःझः धाःगु, सकसियां मनयात यइपुसे च्वंका बीगु, ज्वार्रां च्वंक ल्वहंतं सियातःगु, धू छप्ति मदुगु थाय् झीसं दय्‌के फइ ला कि मफइ? फइ। आः नं थन खँ नं थ्व तःधंचुकय् गुलि नं ज्वाल्ल थीक मत त्यानाच्वनाच्वंगु खः। व मत त्यानाच्वनाच्वंगुलिइ छम्हय्‌सिगु जक ल्हाः ला कि, निम्हय्‌सिगु जक ल्हाः ला कि, चुकः छिं च्वंपिं सकलें परिवारपिनिगु ल्हाः? चुकः छिं च्वंपिं सकल परिवारया ल्हाः। सकसिगुं ल्हाः मखु ला? उकिं सरकारं चाहे मत स्याना, चाहे मत स्याना, झीत वास्ता मरु। थ्व चुकः छु जुयाच्वनाच्वंगु दु? ज्वाल्ल थिनाः तेज प्रकाशन जायाच्वनाच्वंगु दु। अब ज्वाल्ल च्वंके फुगु धर्म दयाः ला कि पाप दयाः? धर्म दयाः। का, सीकादिसँ खँ नं धर्म छु छु खः धइगु खँ। झीपिं धर्म यायेगु धाःसा ग्वालि ज्यय्‌क, पुलि त्यान्हुक, कलःचा ज्वनाः पापाय् जुइगु स्वयाच्वनाच्वनी धर्म यायेगु धकाः, तर थःगु छेँय् धाःसा भब्ब न्हुइकाः तयातइगु का। व मजिल का। उकिं धर्म न्हापां गन दय्‌के माल? धर्म छेँय् दय्‌के माल। मांबौ, बाज्या, अजि, तता, केहेँ, निनि, पाजु, कका इत्यादि सुसु दु परिवारय् सकलें न्ह्यू ख्वाः वय्‌क च्वने सःपिं जुइमाः थें च्वं ला कि म्वाः? माः। माः खला। छिकपिनि परिवारय् अज्याःगु परिस्थिति दु ला कि मरु? हँ? तःकेहेँ निम्ह मिलय् जुल कि मजू? माजु व भौ न्हूख्वाः वय्‌काः मुसु कयाः च्वने सः ला कि मसः? तसकं आवश्यक गु थ्व। नापं च्वनेमाःपिं, नापं च्वनेमाःपिं, सदां सदां ह्वनाच्वनेमाःपिं, दना वःसां ख्वाः स्वयेमाःपिं, न्ह्यागु छगू याःसां नं नापं च्वनाः ज्या यायेमाःपिं, अज्याःपिं व्यक्तिपिनिगु पुचलय् छम्ह पाउख्वाः व छम्ह छुख्वाः व जुइकाः च्वनेगु बखतय् न्ह्याइपुसे च्वं ला? मच्वं मखु ला? न्हातिका खिउँसे च्वंकाः स्वाहाने छपु थाहां वंसां छम्ह पूर्व स्वः, छम्ह पश्चिम स्वयाः स्वाहाने थाहां वने माय्‌क झीपिं छेँय् म्वानाच्वनाच्वनाः सुख ग्व झीत? दु ला, सुख दु ला? मरु मखु ला? व धर्म दयाः जू ला कि पाप दुहां वयाः जू? पाप दुहां वयाः जूगु, व धर्म दयाः जूगु मखु। उकिं धर्म दय्‌काः झीपिं छेँय् च्वने सल धाःसा थःगु छेँयात झीसं स्वर्ग दय्‌काः काये फु। गुपिं व्यक्तिपिं थजिपिं खः, हनेबहःपिं खः, थकालिपिं खः, उमेरं ज्येष्ठपिं खः, इमित आदर गौरव तयाः मानय् यानाः सत्कार सम्मान यानाः व्यवहार यायेगु अवस्थाय् व थजिपिन्सं झीत सराः बी ला कि सुवाः बी? सुवाः बी। सुवाः फय् यः ला कि सराः फय् यः? सुवाः फय् यः। सुवाः फय् यःसा छु याये माल? छेँय् दुपिं बाज्या अजिपिन्त नं झीसं इमिगु दर्जाय् तयाः इमित ल्वय्‌क इमिगु चित्त बुझय् जुइक सकसिनं नं व्यवहार याये सय्‌के माल। अथे व्यवहार याये सय्‌का च्वनेगुयात धर्म धाइ। छेँय् मांबौपिं धकाः दयाच्वंच्वनी। मांबौपिन्सं झीत जन्म बियातइतल। मांबौपिन्सं झीत जन्म जक बियातइतःगु मखु। धात्थें धायेमाल धाःसा मांयागु गुण वर्णन यायेगु अवस्थाय् झीसं वाःचाय्‌के माः। गुला गुला झिला झिला तक झ्यातुसे च्वंक प्वाथय् तयाः कुबिया जुयाः न द्यने खं, न नये खं, न च्वने खं, न सुख दु, न शान्ति दु जुइकाः मचा छम्हय्‌सित जन्म बीगु अवस्थाय् व मामं गुलि गथे दुःख सिल जुइ धइगु काय्‌म्ह्याय् जुयाच्वंच्वंपिं झीसं अनुभव याः ला? अनुभव याः ला? व मामं गुला गुला झिला झिला तक गय् यानाः व मचायात कुबिया तल जुइ। व मचायात म्वाका तयेया निंतिं व मामं छु गुलि गथे स्याहार समार यानाः व मचाया प्रति मैत्री तयाः, दया तयाः, माया तयाः, करुणा तयाः जितः सन्तान दइन धकाः थःगु दुःख दक्वं ल्वःमंकाः सन्तानया प्रति ममता तयाः व मामं द्यने मखंसां नं च्यूताः मत, नये तालय् मलाःसां नं च्यूताः मत, गनं छथाय् वनेमाल धायेवं व झ्यातुक कुबिया जुइमालीगु अवस्थाय् व मां जुइम्हय्‌सिनं गुलि तक थाकुसे च्वंक पलाः न्ह्याकीगु जुइ, व खँयात नं झीसं महसुस याना यंकल धाःसा मामं झीत जन्म बीत धात्थें हे तःधंगु दुःख सियाच्वंच्वंगु दु खनी धइगु झीसं महसुस याये फइ। मां जूपिं, जिं धयाच्वनाच्वनागु खँ खः ला? हां? जिं धयाच्वनाच्वनागु खँ खःसा खः धयादिसँ, मखुसा मखु धयादिसँ। सन्तान गर्भय् च्वनीगु अवस्थां मां जुइम्हय्‌सिगु नुगलय् छु छु गुजाःगु चित्त उत्पत्ति जुइगु खः? धर्म चित्त उत्पत्ति जुइगु खः ला कि पाप चित्त उत्पत्ति जुइगु खः? अथवा गर्भय् च्वंवंम्ह मचाया प्रति माया ममता तइगु खः ला कि थ्व मचा पंगलः धकाः हिमि चायाः मनय् अशान्ति जुइकाः च्वनीगु खः? छु जुइगु खः? मांपिं छकः धयादिसँ। व मांजुपिं थुलि व दुःख सियाच्वंच्वंयात दुःख धकाः भाः मब्यू हं, इमिसं जिमिगु ग्रन्थय्।